ᱛᱚ ᱤᱧᱟᱹᱜ ᱥᱟᱢᱟᱡᱤᱠ ᱵᱟᱦᱤᱥᱠᱟᱨ ᱯᱤᱪᱷᱮ ᱨᱮᱫᱚ ᱮᱠᱫᱚᱢ ᱱᱩᱠᱩ JMM ᱣᱟᱞᱟ, ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱯᱟᱨᱜᱟᱱᱟ ᱢᱟᱦᱟᱞ, ᱨᱟᱭᱴᱟᱨᱥ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱟᱥᱮᱠᱟ ᱠᱚ ᱡᱮ ᱦᱟᱺᱰᱤ ᱠᱚ ᱧᱩᱭᱮᱜᱼᱟ, ᱤᱧ ᱵᱟᱵᱟ ᱦᱚᱸ ᱦᱟᱺᱰᱤ ᱧᱩᱭᱮᱜᱼᱟᱭ, ᱤᱧ ᱦᱚᱸ ᱦᱟᱺᱰᱤ ᱜᱮ ᱮᱢᱟᱹᱧ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱤᱧ ᱟᱹᱰᱤ ᱫᱤᱱᱤᱧ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱤᱫᱤᱭᱮᱱᱟᱹᱧ, ᱢᱮᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱚᱸᱜᱟ ᱦᱚᱸ ᱦᱟᱺᱰᱤ ᱠᱚ ᱧᱩ ᱵᱩᱞ ᱠᱚᱜᱼᱟ ᱟᱞᱮ ᱨᱮᱱ ᱫᱚ, ᱟᱨ ᱟᱞᱮ ᱦᱚᱸ ᱦᱟᱺᱰᱤ ᱞᱮ ᱧᱩ ᱵᱩᱞ ᱠᱚᱜᱼᱟ, ᱤᱱᱟᱹ ᱠᱷᱟᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱢᱟ ᱵᱟᱭ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ, ᱪᱮ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ? तो हम लोग का देवी देवता भी हांडिया पीता है, हम लोग भी हांडिया पीता है, पुजारी भी हांडिया पीता है। तो ये कैसा वाला बोंगा है यार? और सभी गांव में तो जाहेर थान है, है ना? हाँ, हाँ। और सभी गांव में माझी हड़म भी है और पुजारी नायके भी है, लेकिन ये बोंगा लोग हम लोग का जमीन क्यों नहीं बचा रहा है, नौकरी क्यों नहीं बचा रहा है? हम पूछा, बोलता है, ये बोंगा लोग पी लेता है ना तो माताल हो जाता है। ᱤᱧ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱵᱟᱨ ᱫᱷᱟᱣ ᱮᱢᱯᱤᱧ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱱᱤᱛ ᱫᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱚᱵᱷᱤᱭᱟᱱ ᱨᱤᱱᱤᱡ ᱨᱟᱥᱴᱨᱤᱭᱚ ᱥᱚᱵᱷᱟᱯᱚᱛᱤ ᱞᱮᱠᱟᱛᱤᱧ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱮᱫᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ, ᱵᱟᱝᱜᱟᱞ, ᱵᱤᱦᱟᱨ, ᱩᱲᱤᱥᱥᱟ, ᱟᱥᱟᱢ ᱨᱮ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱵᱟᱦᱨᱮ ᱱᱮᱯᱟᱞ, ᱵᱷᱩᱴᱟᱱ, ᱵᱟᱝᱞᱟᱫᱮᱥ ᱨᱮᱦᱚᱸ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱡᱩᱢᱤᱫ ᱠᱟᱛᱮ ᱡᱤᱛᱠᱟᱹᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮ ᱵᱟᱹᱲᱤᱡᱟᱜ ᱪᱟᱵᱟ ᱠᱟᱛᱮ ᱵᱮᱥᱟᱜ ᱟᱯᱱᱟᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱡᱟᱠᱟᱛ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱟᱨ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱡᱮᱛᱮ ᱠᱷᱚᱡ ᱰᱷᱮᱨ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱠᱚ ᱡᱩᱢᱤᱫ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱫᱼᱟ? ᱪᱮᱫᱟᱜ ᱠᱚ ᱛᱟᱭᱚᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ? ᱪᱮᱫᱟᱜ ᱟᱠᱚ ᱛᱟᱞᱟ ᱠᱷᱚᱡ ᱨᱩᱢᱩᱜ ᱵᱩᱞᱩᱜ, ᱰᱟᱸᱰᱚᱢ ᱵᱟᱨᱚᱱ, ᱰᱟᱹᱱ ᱯᱟᱱᱛᱮ, ᱦᱤᱥᱟᱹ ᱥᱩᱭᱟᱹ, ᱵᱷᱳᱴ ᱠᱤᱨᱤᱧ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ ᱟᱨ ᱟᱹᱛᱩ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱯᱟᱨᱜᱟᱱᱟ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱨᱮ ᱥᱟᱸᱜᱮ ᱵᱟᱝ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱵᱩᱞ ᱢᱟᱛᱟᱞ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱯᱟᱨᱜᱟᱱᱟ ᱠᱚᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟᱛᱮ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮ ᱥᱩᱥᱟᱹᱨ ᱵᱟᱭ ᱦᱩᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱴᱷᱤᱠ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ तो इस बात के लिए हम भारत सरकार और बड़ी पॉलिटिकल पार्टी, JMM, TMC, BJD आदि देखा जाए, तो ये जो तीन पॉलिटिकल पार्टी इन तीन राज्यों में है, हम इसके खिलाफ हैं। और यहाँ पर एक पॉलिटिकल बात हम ये भी कहना चाहेंगे, जेएमएम पार्टी गुरुजी शिबू सोरेन, हेमंत सोरेन के नाम से करीब 40-50 साल से ये लोग पावर में हैं। राज बनने के बाद 22 साल में ये लोग पांच बार मुख्यमंत्री बने। हर बार विपक्षी दल का लीडर कब्जा इन्हीं के हाथ में है। लेकिन यहाँ पर ना आदिवासी का सरना धर्म को मान्यता मिला, ना संताली भाषा जो आठवीं अनुसूची में शामिल है, प्रथम राजभाषा का दर्जा मिला, ना सीएनटी एसपीटी कानून का रक्षा होता है। जमीन रोज लूट हो रहा है, रोज विस्थापन पलायन हो रहा है, रोजगार यहाँ के लोगों को नहीं मिल रहा है। तो आखिर ये जो गुरुजी शिबू सोरेन, हेमंत सोरेन नीतिगत आदिवासियों के लिए क्या किया? और आदिवासी समाज सुधार का काम भी इन्होंने नहीं किया। ये केवल वोट और नोट का राजनीति करते हैं सत्ता के लिए, आदिवासी समाज की उत्थान और प्रगति के लिए नहीं। तो आदिवासी समाज में आज भी नशापन, अंधविश्वास, डाइन प्रथा, वोट को हड़िया दारू चखना में बेचने की परंपरा और प्रवृत्ति, और भी बहुत कुछ, ईर्ष्या द्वेष। और हर आदिवासी गांव में जो आदिवासी का मुखिया होता है, वो अनपढ़ आदमी, पियक्कड़ आदमी, संविधान कानून कुछ जानता नहीं है। सब जो लुटेरे उनका वो दलाल बन जाता है। इन सारे लोगों को जेएमएम पार्टी ऑक्सीजन देके आगे बढ़ाता है। तो हमारा कहना है, ये 22 वर्षों में जेएमएम को बहुत मौके मिले, लेकिन वो केवल सत्ता के लिए। और वो क्या करता है? और एक मामला, चूँकि मुसलमान और ईसाई बने जो आदिवासी हैं, वो बीजेपी के से उनको डर लगता है, तो वो लोग जेएमएम या कांग्रेस का गला पकड़ते हैं, छत्र छाया में जाते हैं। तो जेएमएम पार्टी आदिवासी के नाम से वोट तो लेता है सबसे ज़्यादा, और हम सरना आदिवासी को धोखा देता है सबसे ज़्यादा, क्योंकि उसका वोट बैंक सुरक्षित है मुसलमान और ईसाइयों के द्वारा, और लालू जी के कारण से कुछ पिछड़ी जाति का वोट भी। तो अभी भी चुनाव हो जाए, जबकि इतना करप्शन का मामला हेमंत सोरेन और खानदान के सामने आ गया है, प्राइमा फेसी, फैसला कब होना है अलग बात है, लेकिन प्रमाणित लगभग हो गया कि मामला बिल्कुल है। तो तब भी यदि चुनाव हो जाएगा तो यही लोग जीतेंगे, बीजेपी नहीं जीत सकती है। तो यहाँ पर हम बीजेपी के बारे में ये कहना चाहेंगे कि नरेंद्र मोदी जी का डंका देश में, दुनिया में बज रहा है, लेकिन झारखंड में ये डंका फुस हो जाता है, क्योंकि यहाँ आदिवासी नेता बीजेपी में हैं, बाबूलाल मरांडी, अर्जुन मुंडा, कड़िया मुंडा, जुएल उरांव और भी बहुत सारे, लेकिन इनके पास आदिवासी मुद्दा नहीं है, खाली विकास विकास बोलते हैं। और उस विकास में सीएनटी एसपीटी को भी गला घोंटना इनका विकास है। तो जब तक बीजेपी यहाँ मजबूत नहीं होगी, तो जेएमएम और यूपीए को कोई टक्कर नहीं दे पाएगा और नतीजा हम आदिवासी मारे जाएंगे, जैसे अभी हम मर रहे हैं। तो हमारा कहना है, मोदी साहब, देश में आपने अपने को स्थापित किया, दुनिया में भी। कुछ लोगों को पसंद नहीं है मोदी साहब, वो उनका अपना मामला है, लेकिन यथार्थ तो यही है। तो उस मोदी को, उस बीजेपी को झारखंड में मजबूत होना चाहिए, नहीं तो ये जेएमएम वाले और बाकी जो यूपीए वाले मिल के सबको आदिवासी बना देंगे, हम असली आदिवासी को ख़त्म करवा देंगे। तो इससे हम बचेंगे कैसे? ये तो पॉलिटिकल पावर है, तो हमको भी एक पॉलिटिकल पावर की ज़रूरत है और वो बीजेपी ही हो सकती है। ᱛᱚ ᱤᱧᱟᱹᱜ ᱥᱟᱢᱟᱡᱤᱠ ᱵᱟᱦᱤᱥᱠᱟᱨ ᱯᱤᱪᱷᱮ ᱨᱮᱫᱚ ᱮᱠᱫᱚᱢ ᱱᱩᱠᱩ ᱡᱮᱮᱢᱮᱢ ᱣᱟᱞᱟ, ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱯᱟᱨᱜᱟᱱᱟ ᱢᱟᱦᱟᱞ, ᱨᱟᱭᱴᱟᱨᱥ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱟᱥᱮᱠᱟ ᱠᱚ ᱡᱮᱛᱮ ᱢᱤᱫ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱯᱞᱟᱱ ᱠᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱥᱚᱢᱢᱮᱞᱚᱱ ᱡᱩᱫᱤ ᱦᱩᱭᱮᱱᱟ, ᱜᱚᱵᱷᱚᱨᱱᱚᱨ ᱡᱩᱫᱤ ᱦᱮᱡ ᱮᱱᱟᱭ, ᱤᱱᱟᱹ ᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱠᱤᱛᱟᱹᱵ ᱢᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱵᱤᱥᱥᱚ ᱨᱮ ᱮᱠᱫᱚᱢ ᱧᱩᱛᱩᱢᱮ ᱠᱟᱢᱟᱣᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱯᱟᱞᱚᱱᱟ, ᱤᱱᱟᱹ ᱠᱷᱟᱱ ᱰᱟᱹᱱ ᱢᱟᱠᱚ ᱪᱟᱵᱟᱜᱼᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱟᱡᱽᱛᱚᱱᱛᱨᱚ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱯᱟᱨᱜᱟᱱᱟ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱦᱚᱸ ᱪᱟᱵᱟᱜᱼᱟ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱡᱮᱛᱮᱭᱟᱜ ᱵᱚᱫᱚᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱢᱟ ᱚᱞ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱜᱮᱵᱚ ᱥᱟᱢᱟᱡᱤᱠ ᱵᱟᱦᱤᱥᱠᱟᱨ ᱞᱮᱠᱷᱟᱱ 6 ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ ᱰᱤᱥᱮᱢᱵᱚᱨ, ᱤᱱᱟᱹᱠᱷᱟᱱ 22-23 ᱰᱤᱥᱮᱢᱵᱚᱨ ᱚᱱᱟ ᱥᱚᱢᱢᱮᱞᱚᱱ ᱜᱮ ᱵᱷᱟᱸᱰᱩᱨᱚᱜᱼᱟ᱾ ᱦᱚᱲ ᱵᱟᱵᱚ ᱦᱮᱡ ᱦᱚᱪᱚ ᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱨᱮ ᱱᱩᱭ ᱢᱟᱵᱚ ᱥᱟᱢᱟᱡᱤᱠ ᱵᱟᱦᱤᱥᱠᱟᱨ ᱠᱮᱫᱮ ᱫᱚ, ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱱᱩᱭᱟᱜ ᱥᱚᱢᱢᱮᱞᱚᱱ ᱨᱮ ᱜᱚᱵᱷᱚᱨᱱᱚᱨ ᱵᱟᱵᱚ ᱦᱮᱡ ᱦᱚᱪᱚᱭᱟ, ᱦᱚᱲ ᱦᱚᱸ ᱵᱟᱵᱚ ᱥᱮᱱ ᱦᱚᱪᱚ ᱟᱠᱚᱣᱟ, ᱟᱨ ᱠᱤᱛᱟᱹᱵ ᱦᱚᱸ ᱵᱟᱵᱚ ᱩᱪᱷᱟᱹᱱ ᱦᱚᱪᱚᱣᱟᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱜᱮ ᱛᱟᱠᱚ ᱩᱫᱽᱫᱮᱥᱥᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱟᱯᱮ ᱠᱚ ᱤᱧ ᱱᱚᱣᱟ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱥᱟᱱᱟᱧ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱡᱮᱮᱢᱮᱢ ᱯᱟᱨᱴᱤ, ᱟᱥᱮᱠᱟ, ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱯᱟᱨᱜᱟᱱᱟ ᱢᱟᱦᱟᱞ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱨᱟᱭᱴᱟᱨᱥ ᱠᱚ ᱡᱮᱛᱮ ᱢᱤᱫ ᱠᱟᱛᱮ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱤᱛᱟᱹᱵ ᱜᱮ ᱵᱟᱵᱚ ᱦᱟᱹᱴᱤᱧ ᱦᱚᱪᱚᱣᱟᱜᱼᱟ᱾ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱡᱟᱦᱟᱸ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱵᱚᱫᱚᱞ ᱥᱟᱱᱟᱭᱮ ᱠᱟᱱᱟ, ᱵᱟᱵᱚ ᱵᱚᱫᱚᱞ ᱦᱚᱪᱚᱣᱟᱭᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱨᱩᱢᱩᱜ ᱵᱩᱞᱩᱜ ᱰᱟᱸᱰᱚᱢ ᱵᱟᱨᱚᱱ ᱨᱮᱜᱮ ᱵᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱰᱟᱹᱱ ᱥᱮᱸᱫᱽᱨᱟ ᱨᱮᱜᱮ ᱵᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱦᱤᱥᱟᱹ ᱥᱩᱭᱟᱹ ᱨᱮᱜᱮ ᱵᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱦᱟᱺᱰᱤ ᱯᱟᱹᱨᱣᱟᱹ ᱪᱟᱠᱷᱱᱟ ᱛᱮ ᱵᱷᱳᱴ ᱠᱤᱨᱤᱧ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ ᱟᱨ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱚᱦᱤᱞᱟ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱤ ᱢᱟᱱᱥᱤᱠᱛᱟ ᱨᱮᱜᱮ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱫᱚᱦᱚ ᱠᱚᱣᱟ᱾